मुंगेली जिला के लोरमी थाना क्षेत्र म बैंक ले 40,000 रुपया निकाल के घुन्नू राम कुर्मी ह अपन घर बिजारपुर जात रिहिस, जेन ला मोटरसाइकिल म आके तीन झन चोर मन डिंडोल रद्दा म साइकिल ले सियान ल गिरा के 40,000 रुपया ल लूट के भागिन हे, जेखर सूचना मिलत ही पुलिस खोज अउ छानबीन म जुट गे हे। घर जात रहे, पैसा धर के 40,000। वो डहर डिंडोर डहर ले आइन मोटरसाइकिल में तीन आदमी, दाब के मोर पैसा चोरी लूट लिए। तुमन कामा जात रहे हो? मैं साइकिल में जात रहे। अकेला रहे? अकेला। अउ एक आध बार अउ पीछा करे, अइसने करे हे आदमी? वो पहली बार। पहली बार। कौन गांव रहिथव? विचार। कतका राशि रखे रहो, पैसा रखे रहो? 40,000। प्रार्थी घुनहू कुर्मी थाना रिपोर्ट करने आया, बताया कि मैं कोऑपरेटिव बैंक में 40,000 रुपये निकाला हूँ। प्लास्टिक के थैला में पासबुक और 40,000 रुपये को रखकर साइकिल के हैंडल में लपेटा हूँ और बैंक से निकलकर हटरी बाज़ार में गया, मुनगा और टमाटर और फली खरीद कर एक थैला में रखकर सब्जी को अपने घर जा रहा था। लोरमी और डिंडौल के बीच छोटा नहर पुलिया के पास पहुंचा था तो सामने से एक मोटरसाइकिल में तीन व्यक्ति आए, जिसमें से दो व्यक्ति उतरे। एक ने साइकिल को पकड़ा, एक ने मुझे दबोच दिया। दबोचने के बाद जो साइकिल को पकड़ा हुआ था वो थैला, पैसा वाले थैला को निकाला है, जिसमें 40,000 रुपया था और पासबुक, और एक ही मोटरसाइकिल में बैठ के तीनों भागते लोरमी तरफ चले आए। मैं किसी को नहीं पहचान पाऊँगा, नहीं बता पाऊँगा, बता रहा। रिपोर्ट दर्ज कर कार्रवाई की जा रही है। आगे इसमें किस तरह की जांच होगी? अब आगे अपना सीसीटीवी कैमरा खंगाला जाएगा और जब हुलिया तो नहीं बता पा रहा, फिर आगे कार्रवाई की जाएगी। किसी तरह की कोई नाकेबंदी वगैरह की गई है? नाकेबंदी की गई थी, हाँ जी हाँ। थाना कंट्रोल को वरिष्ठ अधिकारियों को बताया गया। अउ अभी बेरा हे छोटकुन विराम के, विराम के बाद फेर लहुटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।